ऐसने ऐसने गार्जियन को लड़का के बिगाड़ देता है घूटा धोइला तो तनी बबुआ सुनाओ कुछ ठीक कहते हैं कि जेने चले के बाद चल धोती पहनला के बाद घूटा धोइला के बाद हम मैदान फिर जाइए उड़ जाए आज गुरुजी ये दूसरा स्थान पर हम गाना सुनाई पहले रुला के नया एगो सुनाई जिकरा के पूर्वी कहल जाला। हां जी गावे ना आवे ना चाचा जी गावे ना आवे ना बाकी करत करत अभ्यास के जड़मती होत सुजान रसड़ी आवत जाते सिलपर परत निशा तेरे के साथ बढ़ा दे दू आदमी गौले बा पूर्वी कल्पना जी गौले रहली की देवरा तुरी गिली भरत शर्मा जी भी गौनी कैसे गौनी करेंगे कैसे कैसे वह के गौनी की चोरी करी हो पपियो अब यही लय पर सहारा लिहल जाए हो जाए पियवा प्रदेश जाए के तैयारी कैले बाड़न मेहरारू कहते कि राजा जी अरुरा बाहर मत जाए दुआर पर रह के पुआरा बाहर तो हम जानब कि रोपऊ के बाहर बाकी ठीक बा बड़ी परिवार कष्ट में बिया एगो काम करी पहले के मेहरारू जतरा बनावो सब दही गुड़ खिया दो सब कि जतरा बन जाओ ये मेहरारू कहती है कि अइबो कि ना अइबो गारंटी नहीं खे ना बाकी जब जाते बाड़ो तब कहतरी की जातनी बहारा बोलो चिरौरी केहू के बुझाई ना चिरौरी माने रिक्वेस्ट हां जी हिंदी में आग्रह अंग्रेजी में रिक्वेस्ट हां जी अब भोजपुरी में विनती विनती आराधना प्रार्थना प्रार्थना ठेठ में जेबो तो चिरौरी अरे करीले चिरौरी चुमाए गौरी दौड़ी चुमाए गो
गोरी लेली गाई धोर हाथी जानी गौरी चुमाया गाई धोर हाथी बात गीत के नहीं है बात हमें अनुभव के बाद कि हमें कौन लाइन सेट करी हमें मार बाबा पियावा नतिया पटना बा आ देवरा ढोरी चटना बा बिगड़ जाए एगो बारात गांव रहे तिलाक वही में सुनाने की ना कि हमें लय कौन सेट करी हमारा बिजली चाची गौली उनका वो घर 1 लाख रुपए इनाम मिल रहे हम गिना नहीं कुछ लूट लहू हो अरे फूल आज के गइल का ओई बये